अरे तम सुणो जाट की। तम सुणो जाट की, भाई बतला द्यूं परिभाषा। भाई बतला द्यूं परिभाषा, हो बतला द्यूं परिभाषा। अरे तम सुणो रे जाट की, बतला द्यूं परिभाषा रे, तुम सुणो जाट की, बतला द्यूं परिभाषा। हो बतला द्यूं परिभाषा, हो बतला द्यूं परिभाषा रे, तुम सुणो जाट की, बतला द्यूं परिभाषा रे, तुम सुणो जाट की, बतला द्यूं परिभाषा। हेलो। नाम बदनाम करने वाले तो बहुत, लेकिन सुनिए, 35 बिरादरी को भी ये संदेश कि जाट बिरादरी, असली जाट कौन होता है। अगर आपको बातें अच्छी लगे तो सुनने के बाद ताली बजाए तो मजा आ जाता है गाने वाले को। सुनिए, असली जाट की परिभाषा क्या होती है। दूसरे की आपत्ति को, दूसरे की आपत्ति को अपने सर पे धरता जाट। चालाकी और धोखेबाजी कदे भी न करता जाट। लोभ लालच कोई नहीं, पर स्वार्थ में मरता जाट। लोभ लालच कोई नहीं, पर स्वार्थ में मरता जाट। अरे दीन दुखी गरीबों का बनता है सहारा जाट। डूबती हो नैया किसे की, देता है सहारा जाट। अपनी ही मेहनत के बल करता है गुजारा जाट। अपनी मेहनत के बल भाई करता है गुजारा जाट। करे जमींदारी ये खेतों के मां, जमींदारी ये खेतों के मां। के भूखा प्यासा। तम सुणो जाट की, बतला द्यूं परिभाषा रे, तुम सुणो जाट की, बतला द्यूं परिभाषा। हो बतला द्यूं परिभाषा, हो बतला द्यूं परिभाषा, तुम सुणो जाट की, बतला द्यूं परिभाषा रे, तुम सुणो रे जाट की, बतला द्यूं परिभाषा। और 100 रुपए एक बार फिर दिलीप खाकिल साहब देते हैं, धन्यवाद। सज्जनों, आर्य समाज के बहुत बड़े ऋषि महर्षि दयानंद हुए, उन्होंने सत्यार्थ प्रकाश में ये लिख दिया, दुनिया को बनाने वाला ईश्वर है, लेकिन अगर देवता नाम किसी के आगे लगे तो जाट देवता बताया है। एक किसान, एक जाट, वो देवता क्यों बताया? केवल इस जाट की, किसान की, इसकी छाती है। कोई पुलिस में लाग रहा होगा, न्यू कह, "भाई पुलिस में सूं, तनख्वाह कितनी?" बोला, "50,000।" "और ऊपर ते कितने आ जा?" बोला, "1 लाख।" कोई थानेदार है, तनख्वाह कितनी? बोले, "1 लाख।" "ऊपर ते कितने?" बोले, "2 लाख कमा ल्यूं।" एक किसान, ये भोला भाला जाट ऐसा है, जमींदारी करता है खेतों में। बोला, "कितना बो दिया?" बोले, "बस 2 किल्ले बोए हैं।" बोले, "ऊपर ते कितने आओगे?" बोले, "ऊपर ते आओगे, ओले पड़ेंगे, लू चलेगी, ओस पड़ेगी, सारी फसल अगर खराब भी हो जाती है तो छाती होती है किसान की, जाट की, वो सोचता है कोई बात नहीं, तेरे भाग में कोन्या, राम और देगा।" इसलिए जाट को देवता भी बताया है। बोलो जाट देवता की। जय हो। क्या बात। इतिहास गवाह है कि झुंझुनू जिले के जाटों के छोरे ने कारगिल के युद्ध में भी लठ गाड़ के आए, चाहे वो शहीद हुए हो। उन शहीदों के लिए एक बार जोरदार ताली आपकी तरफ से होनी चाहिए। सुनिए क्या लिखा। क्या बात। अरे देशभक्ति अपने मन में, देशभक्ति अपने मन में सबते ज्यादा पाले जाट। जाट। युद्ध का है रण बांकुरा, कभी नहीं हारे जाट। मरने तक भी, मरने तक भी हाथों से भाई शस्त्र कोन्या डाले जाट। मरने तक भी हाथों से भाई शस्त्र कोन्या डाले जाट। अरे कारगिल के युद्ध में भी सबते आगे अड़गे जाट। जाट। ऊंची ऊंची चोटियां पे गोडे गाड़ चढ़ गए जाट। हिम्मत है, अरे हिम्मत है तो आजा सामी, न्यू कह के आगे अड़गे जाट। हिम्मत है तो आजा सामी, न्यू कह के आगे अड़गे जाट। अरे तिरंगे की खातर त्याग दे, तिरंगे की खातिर त्याग दे जीने की आशा रे। तुम सुनो रे जाट की, बतला द्यूं परिभाषा रे। तुम सुनो रे जाट की, बतला द्यूं परिभाषा। ओ बतला द्यूं परिभाषा, ओ बतला द्यूं परिभाषा। तुम सुनो जाट की, बतला द्यूं परिभाषा रे। तुम सुनो जाट के, बतला द्यूं परिभाषा। और 1100 रुपए लाल सिंह दादरवाल साहब पुरस्कार देते, इनाम देते, एक बार जोरदार ताली इनके लिए, 1100 रुपए। रामजीलाल जी ने 1100 रुपए पहले दिए अग्रवाल साहब ने, 1000 और दिए, 2100 रुपए देते, एक बार जोरदार ताली बजा के स्वागत करो। बोलिए भौमिया जी महाराज की जय हो। भाई अपनी नेक कमाई के में रखता है विश्वास जाट। औरों के भरोसे जीऊं, करता नहीं आस जाट। चोर लुटेरे, चोर लुटेरे बदमाशों को डाले नहीं घास जाट। चोर लुटेरे बदमाशों को भाई डाले नहीं घास जाट। अरे धरती माँ का पेट चीर के, धरती माँ का पेट चीर के अन्न को उगाता जाट। जाट। कोई भूखा सोवे है ना, फर्ज को निभाता जाट। जाट। सर्दी गर्मी, सर्दी गर्मी चौमासे में पसीना बहाता जाट। सर्दी गर्मी चौमासे भाई पसीना बहाता जाट। अरे बेटे पोते नाती कमाऊ, बेटे पोते नाती कमाऊ। ए जाट का कुणबा खासा। तुम सुनो जाट की बतला द्यूं परिभाषा रे, तुम सुनो जाट की बतला द्यूं परिभाषा। ओ बतला द्यूं परिभाषा, ओ बतला द्यूं परिभाषा, तुम सुनो जाट की बतला द्यूं परिभाषा। तुम सुनो जाट की बतला द्यूं परिभाषा। सबसे मेहनती कौम है जाट। आज तक किसी ने कोई जाट भीख मांगता नहीं देख्या होगा, ना तो देख लेना। सज्जनो, ये वो कौम है, बहादुर होने के साथ साथ अपनी कमाई पे, अपनी मेहनत पे विश्वास रखती है। और ये बड़ी गौरव की बात है, चरण सिंह नगर में आके ऐसा लगता है जैसे अपने कुणबे परिवार में आ गए हो। एक बार इस कुणबे के लिए भी जोरदार ताली बजा के अपना सम्मान करें। सुनिए और क्या लिखा है। अरे भारत माँ का, भारत माँ का बेटा है यो, भारत माँ का बेटा है यो। भारत माँ का बेटा है यो, सबते प्यारा प्यारा जाट। सारी दुनिया जलती, भाई सारी दुनिया जलती हो, पर किसे ते न चिढ़ता जाट। भीड़ पड़ी पे भारत माँ पर फौरन ही पुकारे जाट। भीड़ पड़ी पे भारत माँ पर फौरन ही पुकारे जाट। कारगिल के युद्ध में अपनी जाट रेजिमेंट की शहादत नंबर 1 पे। उससे पहले अंग्रेजों के, मुगलों के छक्के छुड़ाए महाराजा सूरजमल के लिए भी एक बार जोरदार ताली होनी चाहिए। भारत माँ का बेटा है यो, सबते प्यारा प्यारा जाट। सारी दुनिया जलती बेशक, किसे ते न चिढ़ता जाट। भीड़ पड़ी जब भारत माँ पे, फौरन जा पुकारा जाट। भीड़ पड़ी जब भारत माँ पे, फौरन जा पुकारा जाट। अरे शांति का दूत है और अहिंसा का पुजारी जाट। वीरता का असली रूप है पक्का परणधारी जाट। अमित चौधरी, अमित चौधरी कहता है भाई पक्का प्रचारी जाट। अमित चौधरी कहता है भाई पक्का है प्रचारी जाट। और रत्ती भर ना झूठ सभी की, रत्ती भर ना झूठ सभी की, पूरी करे अभिलाषा। तुम सुनो जाट की, बतला द्यूं परिभाषा रे। तुम सुनो जाट की, बतला द्यूं परिभाषा। ओ बतला द्यूं परिभाषा, ओ बतला द्यूं परिभाषा। तुम सुनो जाट की, बतला द्यूं परिभाषा रे। तुम सुनो जाट की, बतला द्यूं।